स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। आज के ये स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के ओर से। आप लोग के बता दी कि पावर स्टार पवन सिंह के आप लोग के बीच में बहुत ही शानदार और ज़बरदस्त नया गाना आवे वाला बा। जौना गाना के नाम बा मुझे घंटा फर्क नहीं पड़ता। ये गाना के बहुत ही शानदार और ज़बरदस्त फर्स्ट लुक पोस्टर सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। ई गाना के फर्स्ट लुक पोस्टर में पावर स्टार पवन सिंह जी बहुत ही शानदार और जबरदस्त नया लुक में ऑडी कार के साथ में नजर आ रहल बाड़े। आप लोग के बता दी कि ई गाना के गौले बाड़े पावर स्टार पवन सिंह जी और ई गाना के लिखले बाड़े अजय बच्चन जी और ई गाना के संगीत से सजैले बाड़े छोटू रावत जी। पावर स्टार पवन सिंह के ई गाना अभी कमिंग सून में बा और ई गाना के आप लोग के बीच में बहुत ही जल्द RVF एंटरटेनमेंट के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कइल जाई। तो आप लोग कमेंट में बताएं कि आप लोग के पावर स्टार पवन सिंह के आवे वाला गाना के नाम और फर्स्ट लुक पोस्टर कैसन लागल और कितना भोजपुरिया दर्शक लोग ई गाना के इंतजार कर रहल बा। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप लोग के पसंद आयल होई। वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी, कमेंट करी और चैनल पर नया बानी तो भोजपुरी सिनेमा से जुड़ल सभी खबर सबसे पहले और बिल्कुल फ्री में देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब कर ली और घंटी के बटन के दबा के नोटिफिकेशन के ऑल कर दी, ताकि हमार सभी लेटेस्ट वीडियो के नोटिफिकेशन आप तक सबसे पहले पहुँचे।